भाई, एक बात करनी थी मन्नै। हाँ, कर ले भाई, दो कर। तन्नै वा जमीन बेच दी 1 किल्ला, तन्नै पैसे की जरूरत थी तो मेरे तै बता दिया, मैं दे दूंगा बैंक में तै कढ़ा के। देख, जमीन मेरी थी, हिस्सा मेरा भी है, तेरी एकली कोनी। मन्नै बेच दी, के बिजली पड़गी इसमें? तो उसमें मेरा भी तो हक था, तन्नै बेच दी जमीन। अरे बेच दी थी तो आधे पैसे देवा। 10 दिन हो गए जमीन बेच के, तन्नै आके पूछी भी, अक भाई ये तेरे आधे रुपये हैं? अच्छा, आज इतना बड़ा हो गया तू कि मन्नै हर बात तेरे तै पूछनी पड़ेगी? तो भाई बड़ा है तो इसका मतलब यो थोड़ी है अक जमीन का हिस्से का हक भी नहीं देगा माते। जमीन का हक जिस दिन ना, जब बंटवारा हो जाएगा। इब जमीन बंडी ए कोनी है, कौन से के नाम में कोनी चढ़ी है, तो किस तरह दे दूंगा तन्नै हक है? तो या बात तो मैं कह रहा हूँ, बंडी नहीं है तो किस ढाल बेच दी? मन्नै बेच दी, मेरा जी करया जब बेच दी। तो भाई तन्नै और इस घर का बड़ा हूं मैं, तो फैसले लेण का मेरा हक सै। और तू मेरे तै बड़ा बणदा हो तो जाके तू बेच दे जा। या अच्छी ठाड होई। ठाड की होती इसमें? तो मेरे हिस्से के पैसे दे दे। अरे इब्बे के जमीन सारी बिकी? मतलब और भी बिकेगा? जो मेरे बंडा होगी, चाहे मैं बेचूं उसनै, चाहे राखूं, इब बंटवारा कोनी होया है। और जब तक मैं जीऊंगा, इतना बंटवारा होण कोनी दूं। अरे मैं भी तो न्यूए रोण लाग रहा हूँ, तन्नै बेचनी थी तो मेरे तै बतावा, तन्नै क्यां की जरूरत थी, मैं दूंगा पैसे। वाह, हद होगी भाई, तेरा नीयत तो बेचण में जा रही है सारी। चाले कर गया तू तो। मैं चाले कर गया? गलत काम आप करो, चाले मैं कर गया। घणी जबान कोनी लागी तेरे? तेरे आंख्यां में शर्म कोनी रह रही कि तू किसके स्यामी बैठ के बात करण लाग रहा है? बड़ा छोटा वाले रीति रिवाज भूल गया तै। अच्छा, इसका मतलब बड़ा भाई गलत काम कर दे, छोटा कहण ते भी गया। तन्नै गलत के कर दिया? मन्नै गलत कोनी करया, तमनै करया गलत। मन्नै गलत के कर दिया, न्यू बता। वा बिना पूछे जमीन बेच दी, यो गलत कर दिया। के जिद बांधूं मैं तेरे गेल? अर के समझाऊं तन्नै? के कहूं इसतै फालतू? तेरे लिहाज शर्म तो रही कोनी थोड़ी बहुत भी। बड़ा छोटा आली ले उठ बैठ होया करे। बड़ा भाई सै, कोई बात कोनी, बेच दी होगी, किमे न किमे फायदे खातर बेची होगी। भाई शर्म की जगह शर्म करूँ हूँ। बता तेरा क्या काम नै नाट्या मैं? कद तेरा साथ नहीं दिया, पर मर्जी तै आपनै जमीन बेच दी, मैं कहण ते भी गया। आज तू मन्नै कहोगा, हैं? भाई हक की बात तो कही जागी, बेशक से मार ले मेरे। छोटा सा पालन लग गया था, तेरे समझ में आओ ना? ब्याह तेरा मन्नै करया, बालक तेरे मन्नै पढ़ाए, आज तक मन्नै तो न्यू कोनी कही तेरे ती कि तन्नै यो कर दिया। बस ये बात कर कर तो दाब दो मन्नै। ठीक है, मैं दाबूं। मैं वो भाई कोनी जो भाई का हक और भाई का जड़ां मूल तै जा, वो गुण कोनी मेरे में। ये बात कह कह नै तम मन्नै दाब दो हो, पर ठीक सै भाई, गलत तो गलत ही हो है। के बात होगी देवर, के गलत सही हो रहा थारा? किसे ऊंचे बोलो दोनों भाई? कर ले बात, तू पूछ ले इससे। के ऊंचा बोलूं भाभी, 1 किल्ला बेच दिया, 10 दिन हो गए, बताई भी कोनी। मन्नै तो न्यू ही कही है, पैसे की जरूरत थी तो मन्नै बता दो। किल्ला कद में को बेच दिया थामनै, और घर में किसे तै बता भी ना राखी? ये भाई तै पूछो भाभी या बात। तेरे तै पूछूंगा, तेरे तै पूछे काम करूंगा के सारे? तो मेरे तै ना बूझोगे तो बालकां तै तो बूझोगे, अपने भाई तै तो बूझोगे। कौन से बालक भाई छोटा मेरा? बालक मेरे, काम करणिया मैं, बेचणिया मैं, ल्याणिया मैं, देणिया मैं, किस तै थारे तै पूछ पूछ काम करूंगा के मैं? स्याणा, गरम होण आली बात कौन सी सै इसमें? घर में बंदे हैं तो बूझनी पड़ेगी। चुप रह, ज्यादा ना बोले। जो काम करूँ ना, मैं मेरे हिसाब तै करण लाग रहा हूँ। बस। देख ले अपने तो आंख लिकड़ जा देवर, कुछ कहण ते भी गए। क्यों, हम घर में रहते कोना? हम घर में काम ना करते? के चाहो तू, हैं? बुलाऊं के तन्नै? मैं तो कुछ ना चाहती। भाई कुछ कोनी, छोटा होण का फायदा ठा रहा तू, और किम्मे बात कोनी। फायदा है मैं ठा रहा हूँ। अच्छी बात कोनी है, क्यों इस घर नै पाड़न लाग रहे सो? मैं पाड़ूं? हैं? आंख्यां में का जी काढ दूंगा, अगर सांस भी काढ दिया तो। तन्नै न्यू बेरा है ना, इस घर में हवा भी आवै ना, तो मेरे तै पूछ के आवै है। जे थारा घमंड न्यू रहेगा ना, तो एक दिन इस घर में अकेले हवा पाणी खाओगे, कोई ना रहे इस घर में। माँ, के बात करण लाग रही? कोई ना रहे, के, क्यों खामखा तू बाबू के सर पर चढ़ी आण लाग रही है? के बात होगी बाबू? अरे तेरी माँ है ना, दो चार खा नहीं ले ना, इतने इसके रोटी हजम कोनी हो। ना, मारण मुरण की तो टाल कर। जितना कहूँ ना, सिर्फ उतना बोल्या कर। मन्ने फालतू सुणन की आदत कोनी। अर तन्ने बेरा सै इस बात का, कै साल हो गए तन्ने इस घर में आई ने, इब लग नहीं समझी के तुमने? अब मन्ने और समझानी पड़ेगी। बाबू, हैं? रहने दे। क्यों, बात भी होई होगी, इतना गुस्सा क्यां तै हो रहा तू? जान तै मार दूंगा। हरामखोर। अरे वो तेरा काका कोनी के? हाँ। बोल्या, वो किला क्यां तै बेच दिया, जो हाईवे का सहारा लाग गया। हाँ, बेच दिया, बेच दिया, उनका म्हारा क्या कोनी। कह दी मन्ने या बात। ऐसे? अगला नू बोल्या, तै मेरे तै पूछ, मैं इस घर का बड़ा सूं। मन्ने आज तक ये तेरे तै पूछ के काम कोनी करया, इब करूंगा। पाल्या पलोस्या, ब्याह दिया, थ्या दिया, तेरा छोरा पढ़ा दिया, छोरा ब्याह दिया, और मन्ने बासेगा। आज ताईं उसने न्यू कोनी बेरा, कड़े तै रपिया और कड़े जा है। बाबू, तू इतनी टेंशन ना लिया कर, जो तन्ने जी करे ना किमे करण का, वो कर लिया कर, बेधड़क होके, भड़क ना लिया कर किसी की। अरे टेंशन हो जाए बेटा। बैठ तू। हो जाए टेंशन। या टेंशन एक दिन मन्ने न्यू डर लागे है, मन्ने लेके ना बैठ जा। बाबू, तेरे तै कितनी बार कह रखी है, बीड़ी ना पिया कर तू। ले जब धूतरू ठा खड़े हो जाए। लिया, एक गिलास पानी ल्याणे की कही थी यार। ल्याऊंगी। लो। ले, फुल ए भर लाई। होया नहीं के पेट ठीक इबे? सारा दिन काम कर कर के गोड्डे टूट जाए। हाँ, गोड्डे टूटण ने पड़े, तम तो इलेक्शन लड़ो। इलेक्शन की के बात हुई, घरां कितने काम हो जा, घर का, डांगरां का, सारा काम संभालना पड़े सै। न्यू कहूं थी मैं, आप तो घरां बड़े हो, बाबू ने समझा कोनी सकते के? बाबू ने समझाऊं? सुणो के, न्यू कहूं, 24 घंटे काम में बिजी रहो, उनते भी बतला लिया करो। बतला लिया करो? तो बाबू तै तो मैं बात कर लूंगा, के बात होगी, करता ही रहूंगा। हाँ, घर में के कुछ चल रहा, मेरे तो किमे समझ में ना आती। किमे समझ में नहीं आती? घर में के चल रहा, सब कुछ सही तो है। ताऊ किला बेच गया अपना, ठीक है, और किला बेच गया ना, उस बात का जिक्र अपने बाबू आगे भी ना करया। किला बेच के बाबू आगे जिक्र कोनी करया? अपना जो सिर का किला था ना दोनों भाइयां का, अपने बाबू ताऊ हर का, वो किला बेच दिया ताऊ हर ने। इब आगी बात समझ में? और जब ये रुपये लेने की बात करी ना बाबू ने, तो अगला बेरा के बोला ताऊ, नू बोला कि मैं तेरे तै बड़ा हूँ, तू मेरे पै रुपये मांगेगा के? आज बेचा किला है? आज ये बात होने लाग रही थी, वा बात मैंने सुन ली। 10 दिन हो गए थे किला बेचे ने तो। जब मैं कहूँ घरां ध्यान दे लिया कर, ये मेरे तो किमे समझ में ना आता। रुपये देने ने भी नाट गए, किला भी बेच गए, रहा के अपने धोरे। तो ये ताऊ तै बहस थोड़ी करूंगा मैं, बाबू। हाँ, बाबू ने आज बात करी है, और जब भी मैंने सुनी है, बाबू ने तो किमे ना थापते वे, ठीक, और वो छिपकली सा, वो इतना बोलने लाग रहा। अगला तो नू कहे, बाबू, तू जो करेगा ना, ठीक करेगा, लोटा किते का। बालक सै वो, उन्हें ज्ञान कोनी बे। वो कितना बालक, सब क्यां का ज्ञान सै उसने। ठीक सै, कोई बात कोनी, मैं बात करूंगा ताऊ तै, मैं समझाऊंगा। अच्छा, एक बात बता, उन्ने किला बेच दिया बिना बताए, कितनी हद पार कर दी, काल ने के बेरा के के कर देगा, बूझता भी कोना, छोटा भाई है तो बूझनी जरूरी होवे है। नू किस तरह कर देगा? तू इतनी भड़क क्यों ले रही? घर में बैठे हैं, बाबू बैठा, मैं बैठा हूँ। अरे इसी बात होती, बाबू मेरे तै कोनी बताता के? अच्छा, जे इतने वे समझदार होते ना, तो सारी बात की खोल करे भाई। भई बालक बच्चे काल ने थारे भी और म्हारे भी है, तो एकला फैसला उनने क्यूकर ले लिया? तो इब तन्ने सरपंच बना दूं, तन्ने खड़ी कर दूं ताऊ धोरे ले जाके, तू कर लिए बात, घणी बड़ी बन रही है तो। अच्छा, इब मन्ने हक की बात कह दी, तो तुम मन्ने खाण ने आओ हो। ओ देवी जी, मैं किसे ने खाण ने कोनी आंदा, बस यार रहने दो इस घर ने, अपना काम कर ले जाके, जा। ठीक सै, मैं तो करूँ काम, बाकी देख लियो, जो तन्ने ठीक लागे ना कर लूंगा मैं अपना आप कर लूंगा बात, मरे कोनी हम जीवां इस घर में। मरे बराबर मान राखे तुम तो। मन्ने बराबर मान राखे तुम तो। उसने छिपकली सा कहा, खुद छिपकली बरगा मुंह की है। शकल सोहनी कोनी, कम से कम बात तो सोहनी कर लिया करो। बसा बसाया घर ने उजाड़ के मानेंगे। बंडा है तो यो थोड़ी है, जमीन बेच देगा। और डांट और मारे है ऊपर तै। चाचा, क्या हुआ? किसे उदास से खड़े हो? उदासी के तो काम सैं बेटा, और इससे ज्यादा के होगा? चाचा, मानूं कि मेरे बाप की गलती है, पर उन कौआं नै सर पर चढ़्या होगा। तेरे बाप ने तो भाई जमा सत्यानाश कर दिया। एक तो दादा लाई जमीन, बता बेकण की हो बेटा। मानूं चाचा, दादा लाई जमीन बेचनी नहीं चाहिए, पर वो किसे मानत कोनी। असल वाए बात है, जब उसने कोई दिन कह दे तो फिर उससे खाण ना आवे। एक उसका ध्यान तो बस तीन ही चीजां है। वो मानने कोनी। बीड़ी, सिगरेट, दारू और जुआ। तेरा बापू मानने कोनी, खुड्डा ने देगा डिगा, बीड़ी, सिगरेट, जुआ, इसमें शरीर का नाश कर लेगा। अरे मेरे भी दुख हो है, मेरा बड़ा भाई है वो, मैं भी चाहूँ हूँ वो सारे गलत काम छोड़ दे। के करूँ, मन्ने बहुत समझाने की कोशिश करी, पर मानता तो कोनी। ये चाचा, मैं तो देख तेरे आगे कह सकूँ हाथ जोड़ के। ते बेटा, हाथ तो जोड़े मत, अर मन्ने बुरा कोनी लागता तेरा बाप। इन आंगलियां तै नौ दूर कोनी होंदे, लेकिन के कर सकूं, बेबस हूं मैं, छोटा हूं, मन्ने तो बोलण ही ना देंदा। मानूं चाचा मैं, आपकी तो मानता है, आपकी के, किसे कोनी मानता वो तो, बस उसकी खुद की चालनी चाहिए। अरे वाए बात चाचा, घमंड तो रावण का भी कोनी रहा था। मेरे बाबू तो चीज ए के है। तेरे बाबू ने घर का नाश करना ओट राख्या है, और नाश करके मानेगा, और थारे ते संभाला जा तो संभाल ले। चाचा, तू टेंशन ना लेगा। अरे टेंशन तो होएगी, दो भाइयां का प्यार देख के लोग, बेरा ना किसकी नजर लागी। नजर तो किसकी लागे चाचा, शुरू ते इसा है। वाए बात है, किसे ने दादा लाई मिल जा ना, बाप दादे छोड़ जा, फिर वो बंदा नू ऐसी करया करे। अरे हमने तो कदे ना करी या, और तम दोनों भाई रहे, देख कितना सुथरा कमाओ हो, कोई दिक्कत कोनी, राह जाणा राह आणा। फिर चाचा कह भी के सकां ही। लाचार हम। वाए तो बात है ना, इब जो उसतै कह दी, नू न्यारे हो जाओ, न्यारे भांडे गेर लो, नू कर लो, फलाण धिकड़ कर लो, पर मैं नू चाहता कोनी। मैं भी ना चाहता बेटा। अगर जब परिवार इकट्ठा रहो ना, तो घणा बढ़िया रहोगा। अगर जब परिवार न्यारा न्यारा खिंड गया ना, तो फिर आणिया जाणिया बात मारेगा। जिसके घर ना कोई इज्जत नहीं हो ना, वो दूसरा बात मारया करे। लोग तान्या तो मारया करेंगे, और मैं भी नू ही चाहूँ हूँ, ये एक चूल्हे पर रोटी बने जा, और थारा भाइयां का प्यार नुए बना रहे। और ये बोड़िया के देखेंगी कल की आई ओड़। हाय सृष्टि, ये उठाना पहला फोन में लाग रही, घर का काम कर लिया? हो तो गया सारा। ना, ये तन्ने तो पोछा भी ना लगाया आज। हूँ, ये कह तो तू। आज बिस्पतवार है। ये यो कद गड़वा लिया तने? वो एनिवर्सरी थी ना हमारी परसों, तो आशीष ले आए थे। अच्छा, सोने का लग गया, कितना था मैं किल्ला बेच के खा रहे हो, ल्याओ तो गए नई नई चीज बनवा के। के बोलण लाग रही तू मन्ने तू? बेबे, ठीक बोलण लाग रही हूँ। किल्ले बेच बेच के थम ये गड़वाओ और करो के हो? तमन्ना बेबे, क्यों बहम पाल रही है तू? नकली है यो, असली ना है। मन्ने चरावे ना, असली नकली का फर्क मन्ने बहुत अच्छी तरियां बेरा है, ठीक है? इतना बहम क्यों पाल रही है पागल? अरे मैं कोई चीज करवाऊंगी तो बराबर की तेरी ना होगी के इस घर में? अच्छा, घणा बराबर बराबर देखो के? किल्ला तो थमने अपने आप गटक लिया सारा, अर नू कह बराबर बराबर खावांगे हम सारे, हैं? तो मन्ने एक बात बता, बाबू किसी की सुने है के किल्ला बेचती हाण? क्या कहे? उसकी आशीष की तो खूब मान ले, फिर तेरी नहीं मानेगा। अर मैं किसना कहूँ हूँ, वो भी अपने बाप तै नू कह है, जुकर तू करेगा ना वो ही ठीक सै, गलत सही का तो उसने भी ज्ञान कोन्या। तेरी गलतफहमी एक दिन जरूर मिटेगी, और उस दिन तू खुद कह देगी कि मैं गलत थी बेबे। ना बेबे, ये मन्ने बेरा पाट्या है, मेरा बहम कति दूर हो गया, मैं कति ठीक सूं और मन्ने थारी असलियत का बेरा पाट गया। ठीक, किते मंगलसूत्र गड़वावे है, किते चैन गड़वावे है, सोने के कड़े भी गड़वाओगी बे, डट जा। तमन्ना, मत कर बहम बेबे, मैं तेरे ते गलत ना कहती। और बेबे, मन्ने बेरा पाट गया, थम किसे हो किसे नहीं। हम तो तन्ने अपना आप समझा करते, पर थमने हम कदे नहीं समझे अपने। तू मेरे ते बड़ी है, और जो मेरी चीज आओगी तो तन्ने कितनी बार कहूँ, मेरे ते पहले तेरी आओगी। या चीज ना भूले आशीष, मेरे ते पहले तन्ने अपनी भाभी की जगह माँ का दर्जा देवे है। ये तो बनावटी बात है बेबे, जो असलियत थी ना, वा मन्ने बेरा पाट गई। ठीक है, खूब नाच ल्यो, कूद ल्यो, जश्न मना ल्यो। के गलतफहमी पाल रही है मन में, क्यां का जश्न मना ले? नकली टूम लेके बहस करण लाग रही पागल। सुणै है के? सुणदी कोनी? के बात होगी? अरे वो कागज ले एक बार। कौन से कागज, क्यां के? वो फाइल सी बनी थी रजिस्ट्री वाली। मेरे धोरै कोनी कोई कागज कुगज, अर उनका के काम आ गया थमने? मन्ने तेरे तै कागज लेने की है, काम की कोनी, काम के आ गया? तो किमे काम भी होगा, बता तो दो। यार, मैं के कहण लाग रहा हूँ तन्ने? मन्ने कह दी ना एक बार तेरे तै, तेरे तै काम बताऊंगा। कागज को होना है, कागज लेके दे दे। के चाहो थम? इन बाळकां नै जीण दोगे अक ना जीण दो? सब किमे तो बेच खाया, किमे रह रहा उसने तो छोड़ दो। के बोली? हैं? के बोली तै? ठीक तो कहने लग। के बोली? मन्ने चाहे जान तै मार ल्यो, मैं ना देऊँ आज कागज। मन्ने ना सुणन की आदत कोनी, और जितना कहूँ ना, उतना ही करया कर। नहीं तो दारू से मार दूंगा मेरी सासू की मैं। कागज! तो कल मार दो, आज मार दो, पर और ना बेचूंगी मैं। ताऊ, क्यों रे ताऊ, क्यों मारण लाग रहे हो? अरे कागज मांगू मैं इसके अंदर। क्यां के कागज है? जमीन आले। ताऊ, दिमाग तो ठीक सै क्या आपका? के करो कागजां का? अच्छा, तन्ने बतानी पड़ेगी? तो बतानी तो पड़ेगी। आज तक जो काम करे हैं मन्ने, थारे तै पूछ के करे हैं के? बेशक ना करे हो पूछ के ताऊ, मन्ने नू बताओ, 6 किल्ले तो बेच दिए, इबे किल्ले रह रहे हैं, इन्हें और बेच दियो। फिर के बात है? जमीन अपनी, मैं बेचणिया, घर का बड़ा मैं, जो करूंगा मैं ही करूंगा। तो इसका मतलब यो थोड़ी है कि बचोड़े ने बेच दोगे। कहना के चाहो तू रे? के कहना चाहो है? आज इतना बड़ा हो गया के तू मन्ने आँख दिखावे? आज थारे तै बतानी पड़ेगी मन्ने, कितने बेच दिए, कितने रह रहे हैं। ताऊ, आज तक ना तो किसी ने थारे तै नू पूछी कितने किल्ले बेचे हैं, ना किसी ने कोई भी काम होता रहा उसमें ऑब्जेक्शन ठाया, पर इब हमने ऑब्जेक्शन ठाना पड़ेगा। आज ठा दिया ने, आज दिखा दियो कि तम ने कि हम बराबर के हो, थारे तै ऊपर लिकड़ लिए। तो बाप भाई, भाई, मन्ने इतनी उम्मीद ना थी। बाबू, मैं या बात कहने लाग रहा हूँ कि ताऊ इब तक बाबू कोनी बोले था, पर इब हम बड़े हो रहे हैं, हमने भी सारी दिखे है। आगे हमारे बालक चिलक भी होंगे, सारा सोचना पड़े है। 6.5 किल्ले तमने बेच दिए, एक बार भी सोची? कोनी सोची। बूझी बाबू तै? कोनी बूझी। इतने रुपये आए हैं, कित गए हैं, हमने के बेरा इस बात का? नहीं बोलना थे तो इसका मतलब यो थोड़ी थारा मन करेगा वो करे जाओगे तम। आज सारी चीज बता दी तमने, सब किमे याद दुआ दिया, सब कुछ। फिर इस घर में जो करया है ना, आज ताईं मन्ने ही करया है। ताऊ बेशक करया हो, बराबर का कमा राख्या बाबू ने भी, तमने बराबर का कमा राख्या है, मजबूर कर दिए तमने हम बोलण खातर। नहीं आज तक चुसके कोनी हम, आज हमने बोलण पे मजबूर होना पड़ रहा है। क्यों? घणा सांस पाड़े तू तो रे। तो सांस पाड़न की बात करण लाग रहे हो तुम। हद कर दी तन्ने तो। एक काम कर रे, आदमी इकट्ठे कर रे और पंचायत कर। हाँ, कर लो ना। हाँ, फिर। जमीन दे दी कितनी है? हाँ, दे दो ना जमीन। हाँ, तो ठीक है। इब्बे बता दूं हिसाब है, इब्बे बेरा पाट जागा। बता रे। 12.5 किल्ले हैं, 6.5 किल्ले तमने बेच राखे, छह छह बांट हैं। मेरा हाथ लगा के बात ना करे। हाँ, तो ना करे तो आधा किल्ला के रुपये हैं, आधा में आधा आधा करके हम तो दे दियो रुपये, बात खत्म। कौन से आधे किल्ले के? 12, 12.5 किल्ले हैं, 6.5 बेच राखे हैं। इतनी सीर में रहे हो, सब किमे खाया बराबर में। सीर में रहे हो, क्या होया? बाबू, बात ना कर। अरे तो कमाया भी तो है बराबर का। अच्छा, ओहो, तू ही बोलने लग गया। तो बोलूंगा क्यों नहीं? सांस ना काढ़े, सांस ना काढ़े। भींचूंगा। कदे ना भींचे। चुप हो जा, ऊंची आवाज में बात ना करे। कागज लेगा काढ़ के जा। जा, जमीन वाले कागज लेने, बेरा पाट जाएगा। दो भाई हो गए तम। हाँ, दो सां। दो भाई, एक 12.5 किल्ले जमीन होगी। 12.5 थी, दो भाइयां की। थी? हाँ। बेची किसने? मन्ने। कितने बेचे? कितने बेचे? मैं बताऊं कितने बेचे? 6.5। 6.5। दोनों है, कितने कितने थे? 6.25, 6.25। इसके कितने रह गए मेरे बाबू के? 6 किल्ले रह गए, यानी कि आधा किल्ला का भी आधा किल्ला किसने बेचा फालतू? तमने। रुक जा रे एक बार। तो कितने किल्ले रह गए? कौन देगा रुपया आधा किल्ला फालतू के? रुपये क्यां के? हैं? ये बोले सीर में राख दे था। ये बोले सब किमे खाया था मन्ने, ओढ़्या, पहरा, नहाया, धोया, ब्याह, शादी सब किमे करया मन्ने। बराबर है, म्हारा म्हारा कोनी होया ताऊ, इसका भी हो रहा है, उसमें भी आधे रुपये लाग रहे बापू के। बापू ने एक बार भी, एक दिन भी उठ के नू कोनी कही तेरे तै कि मेरे आधे रुपये मन्ने लगा राखे तेरा छोरा के ब्याह में, कदे कही? अरे ये कागज है, देख ले ढंग तै, आंखां ने खोल के, नहीं दिखते हो तो। इतने दिन हो गए हमने तो वहां कोई बात कोनी ले, कोई बात कोनी, पर नहीं, मानने ही कोनी। और करवा लो पंचायत, जाओ। नू दान तै क्या होगा? काम करा तो काम होगा। कोई दिक्कत नहीं, किल्ले थारे, थारे बहु चाहिए बेचो। अरे तो यार, थोड़ी बहुत तो समझ होया कर आदमी में, जमा अनपढ़ आली बात करने लग रहा ताऊ भी। इसी समझ में और तो विक्की, ये दिन ए कोनी देखने पड़े। तो ताई के करां, मजबूर होकर बोलना पड़ रहा हमने भी, नहीं हम भी कोनी बोलते। हम तो चुप थे आज तक, चुसके भी कोनी थे। लाग जाओ काम, घणे दिन हो गए आराम तै बात करते करते। मैं देखूं कौन के बेचेगा। ले ली बाबू की मेर, देख लिया। माँ, मैं तो पीस रहा हूँ, किसे की मेरी ले लो, वो ऊपर सर पर चढ़े आवे है। भाई। उसकी ले लूँ तो मर गया, उसकी ले लूँ तो मर गया। तो फिर माँ का सर पे क्यों चढ़ण लाग रहे हो थम? इन बाबू बेटे घर में दिखे कौन है? इबे तो किल्ले बिके हैं, एक ना एक दिन हमने भी बेचोगे थम। किसी बात करण लग रही माँ? सब कुछ कर दिया, आज तक न्यू महसूस कोनी होण दिया कि इस घर में किसे कन रुपया कोनी। छोटा भाई अच्छा ही बोल्या, बराबर में ठाड्या है। मीने बेटा, अरे मैं तो मेरे लाड़ ती भी ज्यादा मान्या करता उसने, आज वो ही मेरे सिर पर चढ़ गया। आज देख ने जमीन दी थी, हक दिख गया, एक एक रुपया न्यू कोनी देख्या, थारी पढ़ाई पे किसने लगा, थारे ब्याह पे किसने लगा, जो खर्चा होया किसने करया, भात चुचक किसने कोनी करया, सब किमे करके दिया। और आज सारे मेरे सर पे चढ़ गए। और के कहें, तू फालतू बेच गया जमीन। हाँ भाई, हाँ, हाँ। अरे थोड़ी तंगी है पैसा की यार, पैसे कोनी हाथ तले। ताश खेलण कोनी आवा? ना, ताश तो खेलण कोनी आऊंगा। आ जा यार कदे कदे। हाँ, टूट रहा है। कोई ना। हाँ। ठीक, आऊँ हूँ मैं, तम तैयारी करो इतने। बोतल मंगा लिए, आज दारू पीवांगे यार। तू मंगवा लिए, पीसे मैं दे दूंगा आगे। पर्स में कोनी, बावली पूंछ मरवाओगा उड़े। बुलाली झोपड़ी में चालांगे उड़े, खेता में। ठीक। मर्रे बटन काम की न बात बता दिया तू। हैं? जमीन नहीं तो तुम सही। ताश तो राजेश खेलेगा। सुणे के? थमने बोलूँ मैं। हाँ। इतना सो गए ना, थमने रुपये की जरूरत थी तो मेरे तै मांग के ले लेते। रुपये की जरूरत थी? मन्ने कौन से रुपये की जरूरत थी? अलमारी में एक भी रुपया ना है, और टूम मेरी माँ तो धर दी के सामने। तू किसी बात करे है, सारी चीज तेरे ते ले ले देण लग रहा, पर माँ ते क्या दूंगा? अगर जब माँ ते भी दूं तो माँ तो तन्ने ही दे है ना। तो माँ तो मन्ने दे है, टूम ना मेरे अलमारी में, ना मेरे रुपये जो मन्ने धर रखे थे। रुपये कोनी, टूम कोनी, कित गई? धर के भूल गई होगी, नू देख ले जा। तो सुन तो ले रहा, कोई काम ना है कि कोई सीरियस मैटर हो तो उसने सुन भी लेना चाहिए। अरे पर पापा, एक बार चेक तो कर ले, अलमारी में दूसरी में देख ले। मैं दोनों अलमारी चेक करी, संदूक चेक करी, सारे देख ले, किते ना पाई मैंने। किते ना पाई? के के गायब है? 5000 रुपये धरे थे अभी कोनी। हाँ। और ना टूम पाई। वे कित गए? माँ तो बूझी है? माँ है कोनी रे। कदे माँ ने धर दी उन्होंने। माँ कदे, माँ मेरी अलमारी की ताला लगे रहा करता, और वा चाबी भी उड़े धरी है, जड़े धरी रहा करे। उड़े तो वा चाबी भी ना गायब हो रही, चाबी गायब होती मैं नू सोच लियो, अब चोरी हो गए होंगे। फिर टूमा पैर तो लाग को रहे, क्या अपना आप चली जाएंगी थोड़ी? भूल गई होगी थोड़ी, देख ले जा खड़ी होकर। मैंने सारा कोना कोना टोल्या, ना पाई मैंने टूम, कितनी बार कहूँ धर दे, क्यों सिर पर चढ़ रहे हो मेरे? अरे रही बात माँ की, आ जा माँ भी, माँ तै पूछ लियो। ए, के हो रहा सै? या आगी माँ तो। माँ, इसकी टूम ठा के धरी तन्ने कित तोड़े? ना भाई, मन्ने तो कोनी देखी। के होया? इसकी टूम लिकड़गी बताओ अलमारी में। और मैं 5000 भी धरे, वो भी ना पाई। ये रपिये टूम कित जांगी घर में तै, दाऊं देख ले एक बार। के देखो माँ, सारे तो देख लिए मैंने, ये भी बार बार भी बात कहने लग रहे कि देख ले, देख ले। तेरी भूलण की आदत है माँ, कदे तन्ने खामखा अलमारी खोल कर उसमें काढ के कित तोड़े धर दी हो। एक बात बता दे भाई, क्यों तो मैं थारे कमरे में आऊं और क्यों थारी टूम छेड़ूंगी मैं? मन्ने बेरा सै भाई, वा टूम कड़े गई, नास की जड़ एक ए सै इस घर में। और जो उसके बारे में कोई कुछ कह दे तो उसका सपूत तैयार हो जाए मेरे लेण ने। माँ, शक तो मन्ने पहले बाबू पे था, पर मन्ने इनतै कही भी थी कि चाबी घर का माणस तै ना, किसे ने ना बेरा। फिर भी ये मेरी बात ना समझे। अर जब मैं सीधा नाम लेती ना, तो न्यू कहती, "बूढ़ा आदमी सुहांदा कोनी इसने घर।" यार, थम पागल हो रहे हो के? अक दिमाग नाम की थारे कोई चीज कोनी। मानूं बाबू किल्ले बेच सके है, कमा के किसे मांग के उधारे लेके ताश खेल सके है, पर नू कोनी बाबू घर की टूम तक बेचेगा। हाँ, तो कर ना, थमने ली चाबी, ना मन्ने ली, ना माँ ने, चाबी का बेरा सारयां ने है, रह गया कौन? जब उस इंसान धोरै रुपये ना हो ना, वो सारा दिन घर ना पड़्या रह है, अर जब उसका हाथ लाग जाए ना किमे ना किमे बेचण नै, वो नाश करण नै, वो मिनट में लिकड़ जाए इस घर तै। अर तलब एक इसी चीज हो है जो घर के माणस तक बेचण पर मजबूर हो जाए माणस। भाई, बाबू है कड़ै? मैं तो गोज में ना घाल री, इब भी जाके देख ले कित ओड़े। ठीक है, बाप का तो जब समझ में आओगी, जब इसका समझ में आ जा। चिंता ना करे, गया सै देखण, मिल जाएंगे। आजा, ऊपर ले रही। बाबू। स्याणा, के हो गया थारे? बाबू, के हो गया? रोण क्यां लाग रहा है? चुप हो। किमे बात भी होई होगी। ताश खेलण के रुपये कोनी? बता कितने चाहिए, मैं दूंगा। पर तू नू रोवे ना, उदास ना होवे। खड़े हो। के बात होगी, मन्ने बता। तू रोण क्यां लाग रहा है? कै की जरूरत है, तू मन्ने बता। तेरी खातिर मैं सब किमे हाजिर कर सकूं हूँ, बस तेरी आंख्यां में पाणी कोनी देख सकदा। आज मन्ने न्यू कोनी बेरा था, मैं इतना गिरुड़ा इंसान, अपनी आदत का आगे इतना मजबूर हो जाऊंगा। अरे मैं तो सारे रिश्ते नाते भी भूल गया। बाबू, तू के कहण लाग रहा है? अर किसे रिश्ते नाते? आओ। सारे तेरे सपोर्ट में खड़े हैं। देख, मेरा चाचा भी आ गया। के हो गया ताऊ? थम तो खड़े हो, मैं तो थारे बीच में खड़े होण जोगा कोनी रे। खड़े होण जोगा कोनी? हाँ, मन्ने आज इतना बड़ा पाप कर दिया। के पाप कर दिया भाई? बाबू बोल। बता दो ना, सारे बूझण लाग रे। आज तेरी भाभी ने मैं जुआ में हार गया। बाबू। ताऊ, ईब तक तो ठीक था, किल्ले बेचा करता, सब किमे चाल रहा था, हमने बसा रखा था घर। अर आज के कुकर्म कर दिया तन्ने यो, कति भी शर्म कोनी आई के? बाबू, इसा काम करण तै पहले तू मर क्यां तै कोनी गया? कम तै कम म्हारा यो सबर तो हो जांदा कि म्हारा बाप कोनी। आज माँ बेची है, कल नै हमने बेचेगा। नुए रहे तो भाई सारयां ने बेच देगा एक दिन। सब तै बड़ा घर का, धोले बाल हो रहे हैं, जिम्मेवारी के बणा है सारा दिन संभाल के राखणा, पर ना, खुद की मौज मस्ती कोनी खत्म होंदी ताऊ की तो। अरे कम तै कम नुए सोच लेंदा, म्हारे ब्याह हो रहे हैं, थारे बहू आ रही है, आगे इनका भविष्य भी, इनका बालक चीलक भी होंगे, कित बड़ेंगे वे? ये तो भला हो जो किल्ले भी कम तै कम बचा लिए, नहीं तो उन किल्लां का पाणी प्या देता, और बच रहे थे उनके भी। बाबू, एक बात बताइए तो, तन्ने मेरी बहू की जब टूम बेची, मन्ने तेरे तै कुछ कही? मखा ठीक है बाबू, लत पड़ रही है, कोई दिक्कत कोनी, और बनवा लेंगे, पर ना। सही बाबू, आज तन्ने बहुत बढ़िया काम करया। मन्ने टूम का बेरा पाट्या, मन्ने बाबू आगे जिक्रा करया, बाबू ने एक ही बात कही, ना बेटा रहण दे, कुछ कोनी कहणी, अपना आप समझ जाएगा, अपना आप समझ जाएगा। पर ना, ताऊ ने तो कसम खा ली, नाश खुद का तो करूं करूंगा, गैल सारां का करूंगा, कोई कुछ भी कर लो चाहे, कोई फायदा कोनी ताऊ इसी जिंदगी जीण तै। हाथ जोड़ूं तेरे आगे, मैं जीना भी कोनी चाहता। किसे हाथ है? दरिंदे है वे, जड़ै तू हार गया है। अरे इतना मेरा ब्योंत कोनी, मैं मेरी माँ ने छुड़वा लूंगा। ठीक सै बेटा। भाई, इब्बे तेरा भाई जीवै है, मरा कोनी। अर बता, कितने रुपये थे उनके? अर इस घर पे जब तक जीऊं मैं, आंच नहीं आण दूंगा। बता, कितने रुपये थे? काम तो बहुत गंदे करे तमने, पर मरना कोई सॉल्यूशन कोनी होया करे। बता दो बाबू ने कितने रुपये उनके। तो मैं जी के भी के करूंगा, इतने रुपये कड़े तै होंगे? भाई, मैं कहण लाग रहा, मन्ने बता कितने रुपये हैं? 25 लाख। विक्की बेटा, जो एफडी है ना, तुड़वा के दे दिए। ठीक सै। ताऊ, संभाल अपणा आप नै। के संभालूं? आज ताऊ, थारे सबकी नजरां में गिर गया। काळख पूंछ दी थारे परिवार के मुंह की। अर मैं न्यू कहूँ, मैं मर जाऊंगा ना। किसी बात करण लाग रहे हो? देखियो एक बार इन कानी। रात में सोवां जब उठ के देखियो म्हारे कानी। जब तम मर गए तो म्हारा के होगा? आज तो या बात बोल दी है, आज के बाद मुंह में ना काढ़ियो। अर रही पैसा की बात, थारे बालकां की एफडी तुड़वा दूंगा मैं। 35 लाख रुपया की है, उसमें के दे देंगे 25 लाख रुपये। और चिंता ना कर ताऊ, तैं के सोचे है? तेरे छोरा खातर कुछ कोनी बच रहा। मैं माफी मांगण जोगा तो कोनी, अगर हो सके ना तो अपणे बड्डे भाई नै माफ कर दे रे, बड्डे भाई नै माफ कर दे। मैं थारी नजरां में नजर मिला के बात करण जोगा कोनी, क्योंकि मेरे वर्गा नीच अर गिरोड़ा इंसान, जिसका इतना हंसता खेलता परिवार, उनके सबकी मुंह की खुशियां नै एकला अपणे स्वाद खातर निगलदा रह्या। मन्नै कदे न्यू कोनी देख्या तू आज सारी जायदाद नै बर्बाद कर देगा, तो तड़के ये फूल से चेहरे लोगां के टोकरी गेरदे हांडेंगे, दिहाड़ी करदे हांडेंगे। सै कोई मेरे वर्गा? हाँ, पर तन्नै ना आज लक्ष्मण होण का हक अदा कर दिया। और बेटा, के कहूँ मैं तन्नै, मैं कुछ कहण जोगा कोनी। भाई। किस मुंह तै कहूँ? मन्नै न्यू कोनी बेरा था कि मेरा घर कोनी हो, अर एक स्वर्ग सै, अर इस स्वर्ग में मैं एक रावण बण्या बैठा था, अभिमान बसेड़ूं था अपणा। ताऊ, ताऊ, बड़ा बाबू हो है, रो ना। राम राम जी सारां नै। आपने वीडियो देख लिया है और वीडियो कैसी लगी, एक बार लाइक, कमेंट, शेयर करके बता जरूर दियो, क्योंकि हम एक छोटी चीज दर्शाना चाहवां थे, वा चीज आप लोगों की समझ में भी आ गई होगी। तो इब न्यू तो बतावां कोनी जी इसमें के समझाया के नहीं, आप वीडियो देख के तो खुद समझ गए होगे। बस एक ही उम्मीद है आप लोगों तै, थोड़ा प्यार देना और चैनल को सब्सक्राइब करना और एक कमेंट जरूर कर देना कि आपको वीडियो कैसी लगी। और भाई, कमेंट में बताना किस कलाकार ने किसा काम किया है, और जो कोई कमी है वा जरूर लिख्या करो। जय हरियाणा। जय हरियाणा।